बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। प्रोग्राम लॉजिक विद सलमान आबिद। हमारे तज्जियों और तबसरों को जानने के लिए चैनल को ज़रूर सब्सक्राइब कीजिएगा। आज हम गुफ्तगू करेंगे पाकिस्तान में औरतों और बच्चियों के ख़िलाफ़ होने वाले जिनसी या दीगर किस्म के जो वायलेंस हैं उसके बारे में। आपको मालूम है कि 25 नवंबर से 10 दिसंबर तक पूरी दुनिया में ये जो दिन है ये औरतों के ख़िलाफ़ जिस किस्म का भी तशद्दुद है उसके ख़िलाफ़ मनाया जाता है। और पूरी दुनिया की औरतें, मर्द, हुकूमतें, रियासतें, इदारे जो हैं वो मिलकर इस बात का इस अज़म का इजहार करते हैं कि हमें अपने मुल्कों के अंदर, अपनी रियासतों के अंदर, अपने माशरों के अंदर जहाँ जहाँ भी औरतों के ख़िलाफ़ समाजी तासुबात, सियासी तासुबात, माशी तासुबात, जिनसी बुनियाद पे तासुबात या हर तरह का जो वायलेंस उनके ख़िलाफ़ होता है, हमें उसके ख़ात्मे के लिए कोशिशें करनी चाहिए। और वो कोशिशें क्या हैं? या तो आप अपनी पॉलिसियों को रिव्यू करें और नई पॉलिसियाँ बनाएं। अगर आपको लगता है कि कानून में सुकम है तो नए कवानीन बनाएं। आपको लगता है कि लोगों में सियासी समाजी शऊर नहीं है तो उसको फैलाने की कोशिश करें। आपको लगता है कि कानून और पॉलिसियाँ हैं लेकिन अमल दरामद का निज़ाम नहीं है तो उसको मौसर बनाने की कोशिश करें। आपको लगता है कि औरतों पे ज़्यादा वसाइल खर्च करने की ज़रूरत है और ऐसे इदारे बनाने की ज़रूरत है जो उनको प्रोटेक्ट करें तो ज़रूर करें। इसी बात को लेकर पाकिस्तान में भी 25 नवंबर से 10 दिसंबर तक के जो दिन है इसमें औरतों के हकूक़ के हवाले से जो तहरीक चलाई जा रही है और इस अज़म की तरफ लाया जा रहा है लोगों को कि लोग इन तहरीकों का हिस्सा बने और अपनी सियासी और समाजी कमिटमेंट जो है उसको शो करें कि वो औरतों के लिए एक मुनसिफाना माशरा चाहते हैं। वो औरतों के लिए एक ऐसा साजगार माहौल चाहते हैं जहां औरतें बग़ैर किसी डर के, बग़ैर किसी खौफ के, बग़ैर किसी झिझक के अपने लिए एक आज़ादाना माहौल जो है उसको तलाश कर सकें। और जो लोग भी, चाहे वो कितने ताकतवर हैं या कितने कमज़ोर हैं, जो लोग भी औरतों के ख़िलाफ़ वायलेंस को बतौर हथियार इस्तेमाल करते हैं उनके ख़िलाफ़ हमें खड़ा होना पड़ेगा। और देखिए ये काम जो है सिर्फ हुकूमतें तनहा नहीं करेंगी, इसमें काम इदारे नहीं करेंगे, इनमें हुकूमतों के साथ साथ, इदारों के साथ साथ माशरे को भी खड़ा होना है। और माशरे की जो तालीम और तरबियत है उसमें भी ख़ास तौर पे हमें ये फोकस करना पड़ेगा कि हम औरतों के ख़िलाफ़ वायलेंस को एक नेशनल इशू के तौर पे लें, उसको एक बड़े लार्जर पॉलिटिकल डिस्कोर्स के तौर पे लें। हमारे यहाँ अब नेशनल असम्बली में, प्रोविंशियल असम्बलीज़ में, सैनेट में, लोकल गवर्नमेंट में एक बड़ी तादाद औरतों की रिप्रेजेंटेशंस की मौजूद है। पाकिस्तान में औरतें बहुत फ़ाल तरीके से मुख्तलिफ़ शोबों में काम कर रही हैं। इन सब को अपने अपने रवैयों के साथ एक एम्बेसडर का रोल प्ले करना है औरतों के वायलेंस के ख़िलाफ़। और ना सिर्फ औरतों को करना है बल्कि मर्दों को भी करना है। ये मसला सिर्फ औरतों का नहीं है, इसमें मर्द हजरात को भी आगे बढ़ के लीड करना है कि वो भी किसी किस्म का वायलेंस औरत समेत किसी के ख़िलाफ़ भी उसकी इजाज़त नहीं देंगे, ना उसको प्रमोट करेंगे। और जो लोग जितने भी ताकतवर हैं वो औरतों के ख़िलाफ़ वायलेंस करते हैं उनके ख़िलाफ़ कानून पर अमल दरामद, उनको अकाउंटेबिलिटी के ज़ुमरे में लाना, उनको माशरे के अंदर उनकी तरबियत और इस्लाह करना, ये हम सब का फरीज़ा है। अच्छा, हम ये समझते हैं कि हमने क्योंकि कवानीन बना लिए हैं, पॉलिसियाँ बन गई हैं, दावे हम करते हैं, तकरीरें हम करते हैं तो सारा मसला हल हो जाएगा। देखिए, महज तकरीरों से या पॉलिसियाँ बनाने से या कानून बनाने से माशरे तब्दील नहीं होते। माशरे की अपनी तालीम और तरबियत भी, लोगों में अंदर शऊर का आना भी जो है वो एक ज़मानत होता है इस तरह के मामलात से निमटने के लिए। अब इसमें ख़ास तौर पे हमारा जो तालीमी निज़ाम है उसकी एक लीडिंग रोल बनता है, स्कूलों का, कॉलेजों का, यूनिवर्सिटियों का, मदारस का, कि वहाँ उस्ताद और निसाब और बच्चा, इन तीनों के दरमियान एक ऐसा कुलेशन बिल्ड किया जाए जहाँ से अच्छे बच्चे पैदा हों, अच्छी बच्चियाँ पैदा हों, अच्छे उस्ताद जो है वो बच्चों की रहनुमाई कर सकें कि किस तरीके से उन्होंने औरतों और मर्दों के दरमियान किसी किस्म का कोई तफरीक का पहलू पैदा नहीं करना। उनको मर्द लड़कों ने या मर्दों ने उनको कमतर नहीं समझना, उनके ख़िलाफ़ मनफी किस्म के तासुबात को प्रमोट नहीं करना, उनको जिनसी तौर पे हरास नहीं करना, ज़्यादती नहीं करनी। अब आप देखिए ना, मीडिया में रोज़ाना की बुनियाद पे जब ये ख़बरें आती हैं कि फ़लाँ बच्ची के साथ ज़्यादती हो गई, फ़लाँ औरत को 4 बंदों ने या लड़की को 4 लोगों ने पकड़ के रेप कर दिया, तो इससे माशरे की क्या अक्कासी होती है।
اور آج کی دنیا جو گلوبل دنیا ہے، جہاں گلوبل میڈیا ہے، چھوٹا سا واقعہ بھی پوری دنیا میں جاتا ہے اور اس سے پاکستان کی تصویر جو ہے وہ مثبت انداز میں اجاگر ہونے کی بجائے ایک منفی انداز سے اجاگر ہوتی ہے۔ ہماری سول سوسائٹی، ہمارا میڈیا کا خاص طور پہ اس میں بڑا رول بنتا ہے کہ وہ اس معاملات میں کوئی بڑا رول پلے کرے۔ ہمیں معاشرے کے اندر ایسے سپورٹ سٹرکچر بنانے چاہیے جو لوگوں کو، عورتوں کو خاص طور پہ فیسیلیٹیٹ کر سکے۔ ہماری سول سوسائٹی کو یہ وائسز جنریٹ کرنی ہوں گی، میڈیا کو اپنے پرائم ٹائم میں عورتوں کے خلاف وائلنس کے ایشوز کو بات کرنی پڑے گی۔ ہمارے ہاں ججز کی ٹریننگ، وکلا کی ٹریننگ کرنی پڑے گی، پولیس کی ٹریننگ کرنی پڑے گی جو قانون کی کے ساتھ جڑے ہوئے ہیں کہ قانون پہ عمل درآمد جو ہے وہ ہم شفاف طریقے سے کریں۔ ہمارے علماء کرام اس میں ایک بڑا رول پلے کر سکتے ہیں کہ وہ معاشرے میں لوگوں کو اس انداز سے ایجوکیٹ کریں کہ ہم عورتوں کے خلاف وائلنس کو برداشت نہیں کریں گے، کیونکہ یہ ہمارے کانسٹیٹیوشن کے خلاف بھی ہے، کیونکہ یہ ہمارے دین کے خلاف بھی ہے، کیونکہ یہ ہماری اخلاقیات کے خلاف بھی ہے کہ ہم کمزور طبقات کے اوپر اپنی طاقت دکھائیں۔ اور وہ چاہے ماں کے اوپر تشدد ہو رہا ہے، بیٹی پہ تشدد ہو رہا ہے، بیوی پہ تشدد ہو رہا ہے، بہن پہ تشدد ہو رہا ہے، یا کسی اپنے رشتہ دار خاتون پہ تشدد ہو رہا ہے، ہر طرح کا تشدد غلط ہے۔ کیا وجہ ہے کہ ہم اپنی بات کو منوانے کے لیے تشدد کو بطور ہتھیار استعمال کرتے ہیں؟ کیا وجہ ہے کہ ہم مکالمے کے ذریعے، بات چیت کے ذریعے، مفاہمت کے ذریعے ایک دوسرے کو انڈرسٹینڈ کرا کر جو ہے اپنے معاملات کو کیوں نہیں حل کرنا چاہتے؟ اس لیے ایک وجہ یہ بھی ہے کہ جب ہم یہ دیکھتے ہیں کہ ہمارے ارد گرد جب عورتوں کے خلاف وائلنس ہوتا ہے تو ان جو لوگ وائلنس کرتے ہیں وہ قانون کے شکنجے سے بچ جاتے ہیں، اور پھر وہ قانون کے شکنجے سے بچتے ہیں تو اس کے بعد اور لوگوں کو بھی تقویت ملتی ہے کہ وہ بھی عورتوں کے خلاف وائلنس کریں۔ اس لیے خدا را ان 25 نومبر سے 10 دسمبر کے دوران ہم سب کو، حکومت کو، ریاست کو، اداروں کو، سیاسی جماعتوں کو، میڈیا کو، علماء کرام کو، تعلیمی اداروں کو، سب کو اپنے اپنے رویوں پر ذرا نظر ثانی کرنی ہوگی، اپنے اپنے ایکشنز کو ذرا ریوزٹ کرنا ہوگا کہ کیا واقعی ہم عورتوں کے لیے پاکستان میں ایک ایسا سازگار ماحول بنانا چاہتے ہیں جو نان وائلنٹ ہو، جہاں وائلنس فری سوسائٹی ہو، جہاں عورتوں پہ اپنے فیصلے مسلط نہ کیے جائیں جبر کی بنیاد پہ، تشدد کی بنیاد پہ، خوف کی بنیاد پہ۔ ہمیں ایک ایسا معاشرہ درکار ہے، اور خاص طور پہ جو ہماری ڈیموکریسی، ہماری پولیٹیکل لیڈرشپ ہے، بڑی بڑی باتیں کرتی ہے جمہوریت کی، بڑے بڑے قانون کی حکمرانی کے دعوے، لیکن یہ جو محروم طبقے ہیں جن میں عورتیں بھی شامل ہیں ان کو اپنے پرائم ایجنڈا بنائیں۔ عمران خان صاحب کے پاس تو دیکھیے ان کی تو پارٹی کو بڑی سپورٹ ملی ہے عورتوں سے، تو ان کو تو عورتوں کے حقوق میں، ان کی پاسداری میں زیادہ سے زیادہ پرو ایکٹیو رول پلے کرنا پڑے گا۔ تو بہرحال بات یہ ہے کہ یہ جو 25 نومبر سے 10 دسمبر تک کے جو دن منائے جا رہے ہیں یہ صرف محض دن نہیں ہیں، بلکہ عورتوں کی خود مختاری، عورتوں کی بقا، عورتوں کی سلامتی، عورتوں کا تحفظ اس کے ساتھ جڑا ہوا ہے۔ تو آئیے ہم سب عہد کریں کہ ہم 25 نومبر سے 10 دسمبر تک زیادہ سے زیادہ عورتوں کے ایجنڈے کی بات کریں، عورتوں کے خلاف وائلنس کے خلاف بات کریں، اور یہ ثابت قدم بھی رہیں اور یہ پیغام دیں کہ ہم امبیسڈر ہیں پاکستان میں عورتوں کے۔ جہاں بھی عورتوں کے خلاف وائلنس ہوگا ہم اپنی ایک مضبوط آواز کے ساتھ نہ صرف اس پہ آواز اٹھائیں گے بلکہ اس پہ بھرپور مزاحمت کریں گے۔